बेले बेले सबर पिठिकी थापुड़े दउछि मुंड को आउसी दउछि नदीटा अतिक्रम करी चलीछि पार होछि किछि समय परे वाओ नदीर आर पारे पहुंची गला कहला अरे विपद टली गला ये किए से पांडव माने मोर हां आ किछि संधान पाई परिबेनी किछि आ करि परिबे नदीटा को मु पार हेई गली हेले ये नदीटा को मुझे पार हेली मते पार छोटिया पिलार सबरे हां केड़े केड़े महारथी गुडा चली गले मोर केही मते पार करलेनी चली गले शल्य चली गले गुरु द्रोणाचार्य चली गले अंगराज चली गले मो मैत्र अंगराज कर्ण वाह वाह चली गले मो मामू सकुनी मो भाई गला चली गला मो भाई दुसा मते केही पार करि नाती एड़े एड़े बड़ बड़ महारथी गुडा को चली जिबा पळे हां केही भी जने मते सहाय्य करले ना हेले ये छोटिया पिलार सबटा मते आज पार करि हां ये सबटा कहार सब ये सबटा किए मु तो उडी चिन्हिबिनी चिन्हिला अवश्य चिन्हिबो एडे बड़ उपकार करिछि मोर से सबटा कार मु चिन्हिबी चिन्हिबो केमिति चिन्हिबो अंधकार रात्रि आछि अंधकार रात्रि समय रे वाह सबटा को मुहटा को देखिले सिना चिन्हिबो से सबटा को चिन्हि पार नथिला एइति पाई जे सबटा मुह पोती के आसुथिला तळ मुह आइ के सबटा आसुथिला आउ भी ताको ओलटे चिन्हिबा को ता पाकर समय नथिला ना कारण पृष्ठ देशरु माडी आसित पांडव सैन्य तर तर करे बसी पडिला पार हे गला वाह आरो पारे पहुंचिया परे आकाश रे मारी देला बिजुली मस्तक रे थिला तार अनर्घ्य मणि मुकुट बस बस मणि मुकुट रे झलसी गला प्रतिबिंबित होई गला वाओ आलोकित होई गला ये मही मंडल चतुर्पाश आलोकित हेबा भितरे बस बस सबटा को ओलटेई देला दुर्योधन देखिला चिन्हिला ओलटेई देखि देला आ चिन्हिला से सब चिन्हिला किए से सब सबटा थिला कहार सब थिला चिन्हिला कला चिन्हिला करिबी क्षण पिटिला मस्तक सबटा को देखि चिन्हि सारिबा परे दुर्योधनर पाद तळो माटी खसी गला वाह तर ये कोइरा बोला अंदर लौड़ी दरिद्र पसरा ता कुल प्रदीप तार एकमात्र पुओ लक्ष्मण कुमारर से सब सबटा को देखि सारिया परे कोला को जापुनी धरिला वाह ये उलट दुनिया बोला चाहिए दे लक्ष्मण उलट तो कामा बोला थोड़े बोते बाबा बोले डाकी दे रे कागी की कु घटाकू कही की सब नहीं जाते पांडव माने बाजी जाओ दुख दरिया परीक्षा तुम्हारा
তো কাম ওলটা দুনিয়া ওলটা তো কাম কাহিকি কু ঘটাকুরা কাহিকি কু ঘটাকুরা কাহিকি কু ঠাকুরা আজি যাও আজি দুঃখ দরিয়া রে ভাসি যাও আজি দুঃখ দারিয়া রে কি পরীক্ষা তোমারা কি পরীক্ষা তোমারা এটি পরীক্ষা তোমারা क्या तुम्हारा ওরা সবকটারই ভক্তি করে কান্দুছি। কলা তোরে মতে চাই দে রে চাই দিয়ে বাবা বলি তোরে মতে ডাকি দে ডাকে মতে বাপ্পা বলি থরে ওরা সবক সাউরিয়ারি ছাতিরে চাপুড়ি ধরুছি কলা কহিଥିଲୁ ଧନ ପରା ବାବା ପାଣ୍ଡବଙ୍କୁ ଦୁଇଟା ପଡା ଦେଇ ଦିଅ ମୁଁ ତୋର ସେ କଥା ମାନି ନଥିଲି ରେ ଆଜି ଦେଖ ହେ ପାଞ୍ଚଟା ଯାକ ପଡା ପାଣ୍ଡବଙ୍କର ହେଇଯାଉଛି ମୋର ଲୋଡା ନାହିଁ ରେ ରାଜ୍ୟ ଗୌରବ ମୋର ଏକମାତ୍ର ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ମୋ ଲକ୍ଷ୍ମଣ ଦରକାର ମୋର ଆରେ ବାପା ପରା ପୁଅ ଜନ୍ମ କରେ ଆଉ ଆଶା ବାନ୍ଧିଥାଏ ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିବାକୁ ପୁଅର କାନ୍ଧରେ ମଶାଣିକୁ ଯିବ ବୋଲି ହେଲେ ଯୋଉ ବାପାର କାନ୍ଧରେ ପୁଅଟା ଶ୍ମଶାନକୁ ଯାଏ ସେ ବାପାର ଜୀବନରେ ଯୋଉ ଦୁଃଖ ସେ ଦୁଃଖ ଠାରୁ ଦୁଃଖ ଆଉ ସଂସାରରେ ବଡ ଦୁଃଖ ହୋଇ ନପାରେ ନା ଆଜି ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କହୁଛି ଖୋଲାରେ ମାଟା ପରା ଚାହିଁଥିବ ରେ ତୋ ମା ଚାହିଁଥିବ ଖୋଲା ପୁଅଟା ମୋର ଯୁଦ୍ଧରୁ ଫେରିଲେ ଭଲ କରି ଗଣ୍ଡେ ଖୁଆଇ ଦେବି ମୋ ଧନକୁ ଅର୍ଘ୍ୟ ବନ୍ଦାପନା କରିକି ଆଣିବି ଆରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚି ଯିବି ତୋ ମା ମତେ ଦେଖି ପଚାରିବ ତମେ ତ ଆସିଲ ତମେ ଆସିଲ ଆମ ପୁଅ ଲକ୍ଷ୍ମଣ କାହିଁ ସେତେବେଳେ ମୁଁ ତୋ ମାକୁ କି ଜବାବ ଦେବି ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ କଣ କହିବି ତୋ ମାକୁ କେମିତି ବୁଝେଇବି ତୋ ମାକୁ ମୁଁ କହିଲା ନାଇଁ ଯଥା ଶୀଘ୍ର ମତେ ଏ ସ୍ଥାନ ଛାଡି ଚାଲି ଯିବାକୁ ପଡିବ ପୃଷ୍ଠ ଦେଶରୁ ମାଡି ଆସୁଛନ୍ତି ପାଣ୍ଡବ ସୈନ୍ୟ ଯାଉଛି ଚାଲି ଯା ତୁ ସବିଏ ପୁଅ ପଛ କରିଦେଇ ଚାଲି ଯା ପୋତି ଦେବି ଏକା ହୋଇଯାଇଛି ଏ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ତଥାପି ବଞ୍ଚିବ ଏକା ଏ ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ବଞ୍ଚିଛି ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଛାତିକୁ ପଥର କରିଦେଲା ପୁଅର ଶବଟାକୁ କାନ୍ଧରେ ପକେଇ ଦେଲା ଦେଖନ୍ତୁ ତ ଆଜ୍ଞା ଜଣେ ବାପାର ହୃଦୟ ନେଇ ବାପାର ମନ ନେଇ ଆପଣ ବିଚାର କରନ୍ତୁ କୌଣସି ବାପାର ପୁଅଟା ଯଦି ମରିଗଲା ତା ବାପା କେବେ ମଶାଣିକୁ ନେଇ ପଡିବାର କଥା ପୋତିବାର କଥା ଆପଣ ଶୁଣିଛନ୍ତି ଜାଣିଛନ୍ତି ନାଇଁ କୌଣସି ବାପାର ପୁଅଟା ଯଦି ମରିଗଲା ତା ପଡୋଶୀ କି ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ କୁଟୁମ୍ବାଦୀ ମାନେ ନେଇ ଯାଆନ୍ତି ଛୋଟିଆ ହୋଇଥିଲେ ପୋତି ଦେଇ ଆସନ୍ତି ଆଉ ବଡ ହେଇଥିଲେ ପୋଡି ଦେଇ ଆସନ୍ତି ଆଜି ମାନ ଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନର ଭାଗ୍ୟକୁ ଦେଖନ୍ତୁ ନିଜର ପୁଅର ଶବକୁ ଆଜି କଣ ହଉଛି ନିଜ କାନ୍ଧରେ ବୋହି ନେଇ ଯାଉଛି ଗର୍ବ ଅହଙ୍କାରୀ ଉଡି ଗଲା ପକ୍ଷୀ ଶବକୁ କାନ୍ଧରେ ପକାଇ ବାଟ ଚାଲୁଛି ଗୋବିନ୍ଦ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଝାଡ଼ି ଦେଇ ତାର ଏକା ବଞ୍ଚିବି ମୁଁ
হ্যাঁ ছড় নার বালি ঘর সাথী হরাজি ছাতিরে তাক আখির লুঘর ধারা